दोई जणारो विचार छ हे महाराज। हावनी। जसो गाडीन दी चाके रच। दोई जणारो विचार जर घरेम छ। वा, वा, वा। जर घरेर माई पाच चार बेट बेटारो विचार छ। वा, वा, वा। वरो संसार वेगळो छ देखो। सुखी छ, सुखी छ। जर घरे विचार छ, वत लक्ष्मीरो रहिवास छ। वा, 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 वा। जर घरेम किरकिरी छ, वत दलिंद्री देवेरो रहिवास छ। दलिंद्री एक देवत छ बन गई। वा रे वा। जन वाचे रहो, पुराण वाचन देखो। हाव। जत दलिंद्री देवेरो रहिवास आवगो। वा, वा। वत लक्ष्मी रे सकेनी। रेनी। वत कर्म रे सकेनी। रेनी। वत धर्म रे सकेनी। रेनी। वो जो मनक्या जर सत्य विया, हा, फक्त सत्य देव थामच वरकन। वा, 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 वा। कते स्थानी। हाव। जत ताई वरकन सत्य छ। हा। सत्य केरकन थामतो? वा, वा। फक्त राजा हरिचंद्र कना। वो लक्ष्मी छोड़गी, कर्म छोड़गो, धर्म छोड़गो, से छोड़गे। से दान देगो। छोड़न चले जायेर बाद सत्य देव आयो। वा, वा। राजा, जत ताई तारकन सत्य छ। वा, वा। वत ताई म जायेन कामो। फक्त सत्य चायवन करतना। वा, वा, वा। एक ना एक दन लक्ष्मीन होटो आणू लागच। हाव। पण सत्य वागी छाया। सत्य वागी। शेवटे स्थानी। हाव। याचे भाग जाओ रे भिया। लोक कोल्हापुरेन जाव लक्ष्मी धोयेन। हावनी। धोकेना। वा, वा। लोक मावरगडेन जाव नुकान धोकेना। वा, वा। लोक पवरान जाव। हा। अंबाबाईन धोकेना। वा, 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 वा। जगदंबा। हाव। सर पवरार जगदंबा तमारे एकादरी कपडा धो नाकी। धोय। सात जोडा काढन मारा मनसा। धोयनी, धोयनी। घरेर लक्ष्मीन दबाते विडो छो। हा। कोल्हापुरेर लक्ष्मीन जान धोकरे छो। वा, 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 वा। उका एकादर कपडा धोय नाही। धोय। एकादी बाटी टाकन घालीच काई तमेन को? कोनी घाली। सात जोडा मारो मन तमेन जर लक्ष्मी बाटी। महाराज, वजन लक्ष्मी दररोज लांखर बाटी देरी छ। येच लक्ष्मी। येच लक्ष्मी। वो लक्ष्मी। जीवतेपणे वळगो, जीवतेपणे। आज जीवतेपणे खालो पिलो मजा मारलो। मर जायला ती धावलो करून उपयोग छेनी। छे लाख रुपये छेनी। मावरगडेन मत जाव, कोल्हापुरेन मत जाव। गत जाव मत बाई आता। येच लक्ष्मी। हाव। येनून वळको। येच बघ लक्ष्मी। आणि जीवतेपणे कुटो छो। हाव। काही करत छो। काय रे? आणि काले लक्ष्मी बसा रे म्हणून। बसा रे बाबू। आवडी आवडी लकडी खोसड दिली। पत्रेरी लकडी हटे ती लकडी हाल मिळवून दे। वर उड्या पिसा मिळते रे। कालेर बारी, काय हो? कालेर बारी तू लव चोरे धाके कोणी म्हणे? हाव, नकली लक्ष्मी, नकली। पण ही असली लक्ष्मी झाली जीवन। आणि अशी लक्ष्मी कन पिसा हा, जीवती लक्ष्मी म्हणते ते। आणि उड्या पिसा मिळत। मिळते जाव। देखो कवडा जमाना। येतून पिशी पिसा घालते जाव। हा। आणि खाते पिते जाव। येच कपडा धोयेवाळी। ये। येच तमेन हंगोळी करायवाळी। ये। येच निळी घाले।